जींदो नंगन जी बिर में हथ विझंदो ते मौत मारियो वेंदे। याद कंदे सेठ चंद्र तो घणनी माण्हुनि खे रत रुआरियो। जो पूरो नस्ल तबाह करे। जो पुट संभाल रे। दरदार चैतीड़े पंद्रहं सालन का वठी प्यासो आया पुट। तू वो शख्स आई इन भारत के जुदा कयो, जिगर जे टुकरन के जुदा कयो। तू फिक्र न कर, असां जेको आयो मुंह मोड़ ॾींदासीं। न एड़ी त काई ॻाल्हि नाहे सताया, मां त सिर्फ़ तुंहिंजी आहियां। पक्का माण्हुनि यार बि क्या असां उफ़ न कईसे, माण्हुनि प्यार बि क्या असां उफ़ न कईसे। असां किस्मत सां हिकिड़ो को यार कयो आहे, असां किस्मत सां हिकिड़ो को यार कयो आहे। पंहिंजे पोयां पंहिंजे पूरो शहर वियो। जेका तू गलती कई आहे न इन जी तोखे सज़ा ज़रूर मिलंदी। वसीम साहब पाण के सुधार, ये न थे तो लावारस मरी वने। वसीम नाग है तड़े ते मारे। मिल्कियत जो अध लिखाए वठ तो भी बिना ब्रेक हाणे एड़ी ब्रेक लगी वई तस चुरण जी जुरत ही कोने से। जेको चुरंदो सो मरंदो रे। जवान जिथे पैर रखंदा आहिनि उते ही मैदान लगी वेंदा आहिनि, मैदान लगी वेंदा आहिनि।